अंतर्राष्ट्रीय योग दिवस म सीएम बघेल प्रदेशवासी मन ल दिस शुभकामना। हर घर आंगन योग के प्रति लोगन म जागरूकता लाय के करिस अपील। कहिस, योग स्वास्थ्य, तनाव मुक्त अउ अनुशासित जीवन जिए के हे एक शैली। रायपुर के एक सामाजिक कार्यकर्ता के संदिग्ध परिस्थिति म होइस मौत। युवक संदीप यादव के मौत ल लेके कई तरह के हे चर्चा। घर म मिले शव ले बहत रहिस खून। फिलहाल मामला के जांच म जुटिस पुलिस। जशपुर के लोदाम थाना क्षेत्र के महुआ टोली गांव म आसमान ले बरसिस आफत। तेज आंधी, तूफान अउ बारिश से बचे बर एक अधेड़ ह पेड़ के लिहिस सहारा, तभे आकाशीय बिजली के चपेट म आके होइस दर्दनाक मौत। बिलासपुर सेंट्रल जेल के एक कैदी के इलाज के दौरान होइस मौत। कैदी के मौत ल लेके सवाल के घेरा म हे जेल प्रबंधन। परिजन मन हत्या के आशंका जतात पुलिस ऊपर लगाइस गंभीर आरोप। निष्पक्ष जांच के करिस मांग। अंबिकापुर नगर के बाबूपारा जोड़ा तालाब कना स्थित माता राजमोहिनी हॉस्पिटल के सामने एक नवजात के थैला म मिलिस शव। पुलिस शव ल बरामद कर पोस्टमार्टम बर भेजिस मेडिकल कॉलेज अस्पताल। रायपुर मंदिर हसौद थाना क्षेत्र के रिम्स अस्पताल के चौथा फ्लोर म लगिस भीषण आगी। आगजनी ले परिसर म मचिस अफरा तफरी, कई सामान जल के होइस राख। कड़ा मशक्कत के बाद आगी म पाए गिस काबू। कोरबा सर्वमंगला चौकी क्षेत्र अंतर्गत जटराज मोड़ कना ट्रेलर अउ पिकअप म होइस जबरदस्त भिड़ंत। ये हादसा म पिकअप चालक के मौका म ही होइस मौत। हादसा ले मार्ग म वाहन के लगिस लंबा कतार। राजिम के नवापारा थाना क्षेत्र म रथ वापसी के दौरान होइस बड़का हादसा। रथ पलटे ले एक युवक के होइस दर्दनाक मौत। नीलेश रात्रे के रूप म होइस मृतक युवक के पहिचान। फिलहाल मामला के जांच करत हे पुलिस। छत्तीसगढ़ म आज एक दू स्थान म हल्का बरसा, गरज के साथ छींटा पड़े अउ एक दू स्थान म वज्रपात होए अउ अंधड़ चले के हे संभावना। साथ ही मानसून 24-25 जून तक जगदलपुर के रास्ता छत्तीसगढ़ करही प्रवेश।